हरिभक्त परायण बाबू महाराज हुंडेकर आणि आदरणीय बंजारा कवी सुखदेवजी महाराज, वो सुद्धा बेलगू कार्यक्रम किदे, जिसकी बुद्धि जितनी चले उतना ही बतलावे। अरे वा। भगवानेर नामेर माई मार बुद्धि जितपत चाले, जितपत मन बोलतो आये। वा। उतपत बोलेर प्रयत्न करियो। शाबास। तमाम से हुंडा तांडेरे माई आचे प्रकारेरो कार्यक्रम वच, आचो भजन सांभळ जाबाल माऊली तमेन के। ठीक आहे। जेनुसार जितपत मन बोलेर काई संधी वेळ दिने, 20 मिनिटेरो टाइम छे, 20 मिनिटेर टाइमेर माई। वा। तो भगवंतेर नामेन जतरा केतो आये ओतरा केर प्रयत्न करू छू आणि मारे पुरता म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हो। मन तारे सोबत, सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। मन तारे सोबत। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। सद्गुरु परसेरी खान, जीव मारो लोखंडे समान। भेळ जोते माई जोत पकड मारो हात रे। ए सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। फटाकी बिचन धोकेती देव देखे। हेट। औ। कु धोकणू बस केजो नी महाराज। म केरो कोनी। सवारती धोका छा। साधु संत केरेच। हम टाकी मिचन धोका छा। देवेन बरेचसे लोक धोकतोळा। काय करा? दोई आकी पट मिजलच। हाव। दोई आकी पट मिजलच अन देवेन धोकच। बरेचशान धोको। मांगच देव कच, ई मन देखरोच कोनी, म काई देरो जो कुछ समझे बा। लवले। सारीच का? खरं, हमारे भाई संजय तारासिंग राठोड, रेवाळे हुंडा तांडा, इंदुरी संत 101 रुपया भेट भेटल्याबद्दल धन्यवाद। देव दच र। अशी काय सात आठ वेगी महाराज, आपणे मंजुरीच पड जावत रे। अरे तारो ध्यान दशे का कधीतरी भूलनी पडा तू। अपशे जाग थोडाही वशेत रच। आता ती लोक का जाय पिसा मारो के। पिसा पिसा मत कर गोकुळ। आओ। हा, हा। पिसा। पिसा पिसा मत कर। आता पिसा पडे तो वाटे पिसा आवच। नी तो। नी तो खिसो गरम तो देव धरम छे। न खिसो गरम रियो तो घर बापड़ी परच पुटो नरम। कसी दी तीन भजन बोलरो छी करन कपडा धोळे सब इस्त्री कर कर वाट लगाडरी। नी तो। एकांदा बाजे पडजो न पछ बाईर सामळ बोली। काय की? मारी आज कहो। काय कस? या सविता, काय कुए तार महाराज काकारी वाते। तने हम छो छो पॉइंटे भररोच कस। मररोई कोनी कस। कसेल मरी कस, कररो वसो भररो कस। जतोणी ले जायची, वताणी बाई चिकण चट तो चिकण चट करन वाट लगाडच। हनुई करच। हा, हनु करच। मार घरेर बाई धोच गोकुळ। हा, धोच। धोईनी असो छे। का धोच? सेवा करच। हा, केर? केर? केर सेवा करच? तांडेवाळ्यार करिये काय रे? तार सेवा करच। हा, मारच करच, करच। ले जान देरोची करन तो करच। नी तो। न ले जान देख नी तार बाज कोटाम फेकाव। कधी फेकाई? बरी आज कपच। चालेल महाराज, विषय चालेल तो। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे, ए, सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। ए, संदीपने घर दोई वेते। ए, वा, वा, वा। गुरु भाई कारण रे ते दे। जेन भूल पडी कत पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड मारो। संदीपानेर घर भगवान गोपाल कृष्ण बी र, सुदामा बी र। हा। दोई गुरु भाई रे। हा। दोही रेते ते। कत? कोनी, मार घर न तार घर। हा। मग केरो जो को सांभळनी। कनी महाराज? संदीपानेर घर। इदे आज कसो तार दुकान ज्यादा चालक कोनी। मग चलावणी नी आज। हा, हिशोबेती चला केरो जी मग। आज चालगी तो चला वर माई को छे मारो। पण मोको देखन बाबा। पण जे वेळेन। हा। संदीपानेरे घर दोही गुरु भाई, हा। भगवान गोपाल कृष्ण र, सुदामा र, हा। निम्मत थोडसेक र। हा। संदीपानेर, हा। माता माऊली, हा, हा। गुरु माता थोडसेक चणा, हा। केन दिनी? सुदामान दिनी। वा, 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 वा। सुदामा खारो तो। हा। भगवान पूछो तो काई खारो छी बा? पण के देर? हा, म चणा खारो। गुरु भाई छनी? हा। के देर? हा। काई छे रे, थंडीती मार दात वाजरेच कला। अरे वा। भगवानेन सेच कळ। सेवा ते कळच नी। काही कळेनी, देव छू देव। भगवान। भगवान को माती जर चोरी कररो छी, हा। अरे एक दन आन आन करणू लागे। हा। एक दन आन आन करणू लागे। ऊ देवच गोकुळ। वा। ऊ देवच। देवच। भक्ती छेनी साधी भोळी। वा, वा। सुळे प्रेरी पोळी छ। पोळी छ। वा। अरे वोन प्रेमेती खादे। वा। नी तो बंदुकेर गोळी छ। गोळी छ। हा। जे लोक भक्ती सजाय, सजाय। ओनून भक्तीर किंमत मालम छ। वा रे वा। आपल्यान काई भक्तीर किंमत मालम छ। आपल्यान काई मालम छ। जनाबाई मीराबाईन भक्तीर किंमत मालम छ रे। हा। तमामेन काई भक्तीर किंमत मालम छ, कारण वेळ वेगो, वेगो। वेळेरो बंधन छ, अधिकार तैसा करू उपदेश। आणि तेती आंग महाराज जसो जसो कार्यक्रम लिये, वसो कार्यक्रम लिये। आजो, आजो रे दयाळू भजने मा, आजो रे सेवा भाया, भाया। हा, हा। यान भाया, मनेरी गळे मातोर माळा घालू रे। हा, हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बोले बोलेर माई चुकी शब्द चला।